बुच्ची तैयार हो गे स्कूल जाए बर? हाँ। अउ जा दादी अउ मम्मी के प्रणाम कर। बेटा, मोर राजा बेटा, डॉक्टर खुश रह, खुश रह बाबू। बेटा। पानी गिरत ना बेटा, स्कूल जात हे। मोर बेटा स्कूल जात हे भाई। संगवारी हो, मोर बेटा स्कूल जात हे, मस्त पढ़ाई करथे ना बाबू। प्रणाम करके जाथस ना बेटा रोज? प्रणाम करे ल सीखे कर। स्वागत हे मोर यूट्यूब चैनल निधि ब्लॉग स्टूडियो में। आप मन कइसे हो? आशा करत स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ अभी मैं बनात हूँ खाना पीना, सुबह के स्टार्ट करत हूँ संगवारी हो। आज 11:29 होथे, नहा धो के हो चुके हूँ रेडी। अउ पानी बहुत ज़्यादा गिरत हे सुबह के संगवारी हो। तो छोटे से क्लिप हवय सुबह के, पुतिल स्कूल छोड़े गे ओकर पहली के, तो ओला देखिए मैं भी लागो। अभी बनात हूँ भिंडी अउ दूसरी करी भिंडी, अउ एमा बनत हे मखना भिंडी दही म। त संगवारी हो, ए मेरा दही ला हे तेला दिखात हव आप मन ला। बहुत ज़्यादा पानी गिरत हे, ओकर वजह से ज़्यादा बाजत रहिस हवय, कैमरा म अउ आत रहिस बहुत ज़्यादा। ए मेरा क्रियांश सब पढ़ाई करत रहिस स्टडी टेबल म बइठ के। एमन लड़ाई होथे, तेकर वजह से स्कूल गए हे बुच्ची मन, त ये अकेला पढ़त हे संगवारी हो। चलो बने रहो वीडियो म। चल लिख, ए फॉर एप्पल लिखा। हाँ, इतना सारा। दादा। संगवारी हो, सब्जी ये दे बन गे। अब करी भिंडी बनात हव दे। अभी पूरा बनने वाला है, अब उतार के भात चढ़ाहूँ। अब पुची ला लेने जाना है संगवारी हो, स्कूल नज़दीक में है, ओकर लिए मैं जात हव। त चलो आज के ब्लॉग वीडियो में बने रहिए कंटिन्यू। आए दे मखना सब्जी बनाए हव, भिंडी मखना दही म। कैसे दिखत हे कमेंट करके बताना। आए दे भिंडी करी भी बनत हे, दो ठा सब्जी बनत हे। तो चला आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा। संगवारी हो, मैं ह ना करी सब्जी ला पहिली नइ खात रहे हव, शादी के बाद खाए हव। पहिली मोला बस्सावय, शादी में रहे त जैसे बनावय ना घर म, मोर मइके म, त मैं नइ खात रहे हव। मोर दीदी भी वैसने, ओहू नइ खात रहिस, लेकिन ससुराल म खाथे, मैं भी खात हव। अब अच्छा लगथे, जब अपन पारी आथे ना, सब समझ म आ जाथे संगवारी हो, तो सब खाए गिर जाथे, ऐसे होथे। अउ चला त आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा। अरे हो, सुबह के पानी गिरत रहिस हे, अभी ये दे बंद होइस हे। सुबह 6 बजे के स्टार्ट रहिस हे पानी गिरना, ते अभी बंद होइस हे।